देखें, हम विद्यासागर यादव आज आप लोगों के बीच में एक गीत भेज रहा बानी। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोगों के पसंद आई। कोनो देवर भौजाई के बात बा। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, तू तैयारी बनाई ला। ए भौजी देखा तोरे खातिर हम का तैयारी कैले हैं आ तोके साथे चले के बतावत है। जिला महाराजगंज के कैली बजरिया, जिला महाराजगंज के कैली तुहू के लाल बान गिरिया चुनरिया, तुहू के लाल बान जिला महाराजगंज के कैली बजरिया, तुहों के लाल बान गिरिया चुनरिया। अरे चाहत अपने हो, अरे चाहत अपने हो, अरे चाहत अपने सखी के लिया। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, तू तैयारी बना। भैया के भरोसे छोड़ घर के झमेला, भैया के भरोसे छोड़ चलत शिव धाम लाभ सावन के लेला, चलत शिव धाम। अरे भैया के भरोसे छोड़ घर के झमेला, चल शिव धाम लाभ सावन के लेला। अरे भक्ति के शक्ति से हो, अरे भक्ति के शक्ति से नचरा को लाला। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, तू तैयारी बनाई ला। देवर सुनीला की भोले बाबा हमारे भगवानी, सुनीला की भोले बाबा
कस के बना दहला महलन करानी, कस के बना दहला। सुनला कि भोले